पतला पानिया पतला गुड़ नड़िया पकईदे संबर करिया बिना मसला रे संबर करिया संबर मसला नहीं मसला संबर करिया बहुत टेस्ट भी हम परिवार को देखिकी नेबे डाली लुण पकईदे इसमें भिंडी है ये संबर पड़ो छुई भेंडी बैगण जी जहाँ सब परिया पकईले आ पियाज आ बरगुड़ी दीटा पकई झुलण परिवा पड़ो परिवा तेल पकईदे ये तेल पंच फुटण लंका पाउडर पाउडर गोटे चामच जीरा पाउडर पानी देदेबा पोड़ी सब परिया पकईदे कलर पाई ना काश्मीरी लका पड़ो ये आमचूर पाउडर पकेबा तेंतुली जगह आमचूर पाउडर पकई पारे अबे केते पकाउछ तू खटा हे हां ठीक है चल खुली छी बढ़िया टिके पानी पतला कर दबा
ଆଉ ଦେଖେଇ ନଥିଲି 4-5 ଘଣ୍ଟା ଭିଜେଇକି ରାତି ସାରା ରଖିଥିଲି। ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଦେବା ଟିକେ ଟିକେ। ନଡ଼ିଆ ବାଲା ବନଉଛେ ନା? ହଁ ନଡ଼ିଆ ବାଲା ବନେଇବା ଟିକେ ଟିକେ ଦେଇଦେବା, ତାପରେ ନଡ଼ିଆ ପୁର ଥୋଇକି ତାର ଅଧିକା ଅଧିକା ଦେଇଦେବା। ନଡ଼ିଆ ପୁର ବି ଆଗରୁ ବନେଇ ଦେଇଥିଲୁ। ନାଇଁ ଦେଖେଇଛି ବା। ସବୁଥିରେ ହେଇଗଲା ନା?